सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। 24 गो धार्मिक नेता के प्रतिनिधि मंडल प्रधानमंत्री नरेंद्र मोदी से कैलन मुलाकात। चुनाव आयोग कहलक कि कोई भी चुनाव में लइकन के इस्तेमाल राजनीतिक दल कउनो रूप में न करतहन। झारखंड में चंपाई सोरेन बहुमत हासिल कैलन। उनखर समर्थन में 47 मत पड़ल। चंपई सोरेन हेमंत सोरेन के कैलन जम के तारीफ। हेमंत सोरेन भी सदन में उपस्थित हलन। ऊ बीजेपी पर जम के बरसलन। राहुल गांधी के भारत जोड़ो न्याय यात्रा रांची पहुंचल। राहुल गांधी खुद कल्पना सोरेन, जे हेमंत सोरेन के पत्नी हथ, उनकरा से कैलन भेंट। बिहार में गरीब परिवार के 2-2 लाख रुपया देवे के योजना के शुभारंभ नीतीश कुमार रिमोट दबा के कैलन। सक्षमता परीक्षा के विरोध में धरना देवे वालन शिक्षक के खिलाफ एफआईआर दर्ज करे के बाद कन्हैया श्रीवास्तव कैलन हे। नागौर राजस्थान में उत्तर प्रदेश के तर्ज पर चलल बुलडोजर, ओने मध्य प्रदेश के देवास में भी बुलडोजर चलल। अमेरिका के सैन फ्रांसिस्को में खालिस्तानी अपने में भिड़ गलन। तुर्की, इराक और सीरिया के आतंकी संगठन पर कैलक हवाई हमला। चिली में जंगल में लगल आग से 100 से बेसी आदमी के है मौत के खबर। राष्ट्रपति आपातकाल के घोषणा कर दिलन। बोध गया दोमुहान भीर पलाई के दुकान में आग लगे से लाखों के संपत्ति हो गए जर के खाक। बोध गया के नल्ली से निकल रहल है बड़ी मात्रा में दारू के बोतल। साहित्य महापरिषद मेहरवार भवन गया में मनौलक आचार्य जानकी बल्लभ शास्त्री के जयंती। उनकर जन्म स्थान मैगरा में भी उनकर जयंती मनावल गेल। गांधी मैदान में लगल पुस्तक मेला में कल दशरथ मांझी नाटक के होयल मंचन। लोग कैलन खूबे तारीफ। और अब कुछ खेल के समाचार। दोसर का टेस्ट मैच में भारत इंग्लैंड के 106 रन से हरा दिलक। 5 मैच के श्रृंखला में सीरीज अब 1-1 के बराबर हो गलक। श्रीलंका एकमात्र टेस्ट मैच में अफगानिस्तान के 10 विकेट से हरा दिलक। अंडर 19 विश्व कप में आज सेमीफाइनल में भारत के मुकाबला दक्षिण अफ्रीका से होए। न्यूजीलैंड के ओपनर रचिन रविंद्रन 240 रन के बड़गर स्कोर खेलन है। 500 विकेट लेवे से कुलम 1 विकेट दूर हत भारत के आर अश्विन। जहां तक मौसम के सवाल है, मौसम विभाग सूचना दिलका है कि आज बिहार के कैकन जिला में जहां कल पानी होयल है, मौसम साफ हो सका है। चली चली एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।